हाँ तो जोहार दोस्ती मन, हाथ जोड़ के नहीं बस ऐसे कही देवा तो मैं तो ऐसे मोर संग दोस्ती मन है जे कि मौके कहे ना तो टूटल फूटल घर में ऐसे वीडियो काले बनाई मोर मर्जी लवड़ा, मोर मोबाइल मोर मुँह, मैं जो भी कहूँ ना जैसे भी वीडियो बनाऊ ना तोहरे के का होते बे, तोहरे के अगर देखे के मन करल तो देखबा, नहीं देखे के मन करल तो ना देखबा। लेकिन लवड़ा मौके ऐसा ना कहबा कि तो ऐसा वीडियो काले बनाई तो तनिक सेटअप बनाए ले बे लवड़ा, पैसा रही तब तो मैं अपन सेटअप बनामू कि रूम बनामू कि कोनो लाइट सेटअप किनमू कि और भी तनी बड़का बड़का मोबाइल बोले तो अच्छा मोबाइल भी किने कर औकात नहीं खान आईफोन किनमू सोचमू होले किने पारमू लवड़ा 1.5 लाख कर मोबाइल ही के तोहरे लवड़ा सन के देवाला। अरे संग दोस्ती मन तोहरे मोरा दोस्ती है का, तोहरे मोर हौसला बढ़ावा, मैं जैसनो तैसनो भी वीडियो बनाओ ना, अगर बेस्ट वीडियो नहीं बनाओ ना, अगर बेस्ट नहीं लगलक तो भी तनिक मोर सामने कही देवा नहीं भाई तो जो करत है सही करत है, ताकि ऐसा गुइट सुने कर बाद नहीं मौके ऐसा लगे नहीं कि हाँ मैं और बेस्ट वीडियो बनामू होले मोर संग दोस्ती मन का और बेस्ट लगी। लेकिन तोहरे तो ऐसा कही देवाल नहीं, मतलब कि सब सब संग दोस्ती मौके सन नहीं कहे ना, लेकिन कोई कोई संग दोस्ती मन मौके सन कहे नहीं कि बेस नहीं लगेला। लेकिन कोई बात नहीं, वीडियो बनाए थोड़ी हो ना छोड़बो, तो चला दोस्ती मन कर वीडियो में आगे बढ़ा। अरे दोस्ती मान का देखला बे तोहरे हैं छोड़ा छोड़ी के रेखन शादी हुआ थे वो भी सब कर बीच बिना झमड़ा कर बिना मारवा कर, समझा था कैसन होला की शादी। अच्छा और तने को देखा तो तोहरे के समझ में आई जाई। दोस्ती मन ऐसा तो हमें बचपन में खेलत रही, घर द्वार से खाने शादी हुआ हुई होत रही, लेकिन वो तो मजाक रहे मजाक, और ई सीरियस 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 वाला ही का दोस्ती मन, मतलब कि हकीकत सत्य मन शादी हुआ थे। और काल ऐसा शादी हुआ था पता है मौके जहाँ तक लगेला छोड़ा जाए रहे छोड़ी से मिले या फिर छोड़ी आए रहे छोड़ा से मिले, तो बेचारी बेचारा धराई गल इकर बादे समाज के बीच में मेनक शादी करवा देवा था, मतलब छोड़ा ठीन छोड़ी के जिमा देवा था। अरे अरे आयो अरे यार छोड़ी कर माए तो 1.5 लाख छोड़ी के आशीर्वाद। दोस्ती मन इके मावर नहीं कहल जाएला, इके आशीर्वाद कहल जाएला। ये बड़ी अच्छी बात कही आप। और हाँ दोस्ती मन ई वीडियो को तोरा देखला नहीं ई कैसन होलक पता है मैं भी नहीं जानो ना, तोहरा अंदाजा लगाए मौके जहाँ तक लगेला नहीं छोड़ा जाए रहे मिलक छोड़ी थी ना बेचारा धराई गलक प्यार मोहब्बत करते करते तो जिमा दे दिलाई, इके कहल जाएला जिमा दिलाई, वो भी सब कर बीच में शादी करवाई दिलाई। ओ हो रे, और छोड़ी कर संस्कार देखा था आशीर्वाद लेगा थे। दोस्ती मन मोर बात के एक बात के ध्यान से सुना, तोहरे ऐसन भी छोड़ा मन हा जो कि मोर वीडियो देखा था एकदम सिंगल हा, काले सिंगल हा पता है तोहरे लवड़ा बोक चौदह मनी का कैसे तोहरे नहीं छोड़ी मन के देखाल खाली कोनो कहाल नहीं, मोर बात के तोहरे माना और जोन छोड़ी तोहरे के देखेला और जोन छोड़ी के तोहरे देखाला वो छोड़ी के एक बार जाए के कहा कि मोई तोके पसंद करो ना, मोई तोहर से प्यार करो ना, अगर वो छोड़ी तोके रिजेक्ट कर दिलक नहीं उकर मतलब तो समझ कि वो छोड़ी तोके धोखा देवे के नहीं चाहते है। अगर ऐसे तोके हाँ कह दी कल के उकर माए बाप कहबई कि नहीं वो छोड़ा तो तोके शादी नहीं देबई हल तो तुम तो सोचबे भाई सहे समय में तो तोर माए बाप के पूछ के मोके जवाब दे रहते ऐसा सोचबे तो नहीं। सहेल दोस्ती मन जबरदस्ती केकरो से प्यार नहीं करे के चाहिए, जबरदस्ती प्यार करबा फिर प्यार करा करी करा करी होत रहबा सेखन धरा जबा फिर एहे लेखन देखला नहीं तनिक देर पहले वीडियो शादी करवाए दबाई। अरे ई गाना में मतलब कि शादिये बियाह हुआ थे बे हैं, मतलब कि जहाँ धराई गलाई डायरेक्ट शादिये करवाए देवा थे। तो मैं और का कहूँ छोड़ा आना जेकर शादी हुआ थे मोर लेखन आदमी के तो छोड़िया नहीं मिला था, मैं केकर से प्यार करमू ना बाबा ना छोड़ी से प्यार करमू मिलक जब मुँह धराई गलो होले दे बाई फिर। ई वीडियो को देख के कुछ सीखा, जल्दबाजी करबा फिर देखा था नहीं लापरवाही कर नतीजा। अरे और ई का बे हवस कर पुजारी भिखारी साला। सहे कहे ना दोस्ती मन भाभी पटावा भाभी छोड़ी मन के पटा ले तो देबे नहीं करे ना, बात तो सही है। लेकिन ई भौजी के देखा था बोले तो केकर जाने ही के पता नहीं, इतना जोश इतना जोश छोड़ा मन ऐसा जानी मन से तोहरे बात करबानी अपन होश खोई देबा। और हाँ सब जानी सब छोड़ी जैसन नहीं हुए ना, मोके गलत ना कहबा, ठीक। आज कर वीडियो में बस इतना ही। बेस लगलक वीडियो तो लाइक कर देवा, और चैनल में नया हा तो सब्सक्राइब कर देवा, और जैसन भी लगलक तोहरे के कमेंट कर देवा। अगर बेस लगलक कुछ भी कमेंट कर देवा, जोनो मन तोनो, और जोनो मन तोनो। अबे यार ठीक ठीक, बाय, मिलब दूसरा वीडियो में। इतना प्यार से मैं जब चुम्मा देती हूँ तो आप लोग मेरे को सपोर्ट क्यों नहीं करते, फॉलो क्यों नहीं करते, लाइक क्यों नहीं करते, प्लीज। ई है के इंस्टाग्राम कर फॉलोअर्स बढ़ाए कर भीख मांगे कर तरीका।